नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे प्रतिबिंब कार्यक्रमाचं तुमकां सगळ्यांकय आदरपूर्वकून स्वागत. तुम्ही आत्ताच बघून आसूंक पुरो आमचे वांगडा एक आमचे युवा शिक्षकांक धरून घेवन आम्ही एक पट्टांगा एक संवाद केल्ले होते. शिक्षण म्हटल्यार कसलें, शिक्षण म्हटल्यार आर्ट ऑफ लर्निंग म्हटल्यार कसलें, शिकोवचे कले म्हटल्यार कसलें, धर्माचरणे म्हटल्यार कसलें, शारिरीक शिक्षणाचे उपयोग कसले, त्याच्या बग्गे आम्ही आमच्या समाजाचे युवा शिक्षकांक धरून घेवन एक संवाद केलो तो. आमचे वांगडा कुमारी शिल्पा सामंत, श्री गणेश प्रसाद आणि श्री विद्याधर ठाकूर यांच्या वांगडा आम्ही एक मुक्त संवाद केल्ले. आज त्या संवादा आम्ही पुढे नेत आसा. कित्याक म्हटल्यार तेंच्या वांगडा बोलतना आमकां कळ्ळें मस्त इन्फॉर्मेशन आसा, मस्त विशय आमकां चर्चा करूंक आसा म्हूण सांगून. तशें एक सामान्य ज्ञानाच्या बग्गे आमी फाटल्या एपिसोडांत बोल्लो. आज तेचे बग्गे आणखी चूर चेड बोलया म्हूण सांगून तुमचे समोर आमी अगेन आयलो आसा. सगळ्यांकय आनी एकदां ह्या कार्यक्रमात स्वागत आणि आमचे स्पीकर्स आमचे सोयऱ्यांकय ह्या कार्यक्रमाचं मी आनी एकदां स्वागत करीत आसो. आम्ही आदल्या एपिसोडांत दैहिक शिक्षण म्हणजे शारीरिक शिक्षणाच्या बग्गे एक बोलत होतो. आमच्या विद्याधर ठाकूरींनी दैहिक शिक्षणाच्या बग्गे एक सामान्य ज्ञान आमच्या वांगडा शेअर केलें ते. आता त्याच्या बग्गेत आम्ही कंटिन्यू करका म्हणल्यार विद्याधर आता धाकट्यांनी ग्राउंडांत खेळतना तुम्ही सांगलो ग्राउंडांत खेळोंचे म्हटल्यार तांकां मस्त इश्ट धाकट्यांक सकाळसून सांजे सर खेळोंक रेडी आसतात. मागीर धाकटी स्कुलांतय PT पिरियड केन्ना येता म्हणून वाट राखीत असतात. तशें आसतना आतां धाकट्यांनी मस्त केल्यार तेंचे नॉर्मल एज्युकेशन आसा, तेंचे शिक्षणास कांयतरी प्रॉब्लम होवचे चान्स आसा का? कित्याक म्हटल्यार आमी आतां मस्त कॉम्पिटिशन आसा, एक सीट मेळोंक तर मार्क्स हवेत. सो तसं आसतना धाकट्यांनी मस्त केलोंचे केल्यार वाचोनचे केन्ना म्हणून सांगचे एक क्वेश्चन. मस्त पेरेंट्स आवशी बापाशींचे एक ते क्वेश्चन केन्नाय आसता पुरो केल्लेले चूर वाचा म्हणून सांगून. सो तुमचे अभिप्राय कसले त्याच्या बग्गे? आत्ता शिक्षण त्याच्या वाटतं दैहिक शिक्षण असल्यार तेणी चांग शिकतात. उदाहरण आमच्या अनिल कुंबळे बघूनच्या क्रिकेटांत. अनिल कुंबळे कसा म्हटल्यार तो इंजिनियरिंग करून त्याच्या वाटतक क्रिकेट खेळून इंडियाचा प्लेयर झालो. तसं मस्त असत. आता स्पोर्ट्स कसाला म्हटल्यार एक लक्ष सेन असो. तो अंडर-13 खेळताना होता ना, नॅशनल मॅच खेळताना होता. मी हंपेरिंग करते होते नॅशनल लेवलच्या बॅडमिंटनच्या. आता तो वर्ल्ड नंबर 1. तो कसाला म्हटल्यार तो एज्युकेशन गेलो नसो, खाली स्पोर्ट्सांत गेलो. बट एज्युकेशन कसं म्हटल्यार आमी एक तितून मस्त आसा. इंडोर गेम्स आउटडोर गेम्स आणि मस्त आसा. आमी इस्कुलांचे शिकोवच्या ता एक बेजीक सामान्य ज्ञान इस्कुलांत शिकोवच्या. आमकां एडवान्स चड स्पोर्ट्सांत शिकोवंक म्हटल्यार आमी कोचिंग सेंटरचे आमकां. आतां कसाला म्हटल्यार आतां पुरा मंगळूरू, उडुपी, बेंगळूरू और देशांत आणि फॉरेनांत पुरा कोचिंग सेंटर्स आसात. तर कोचिंग सेंटर म्हटल्यार आतां एक एज्युकेशन ओरियंट जालें आसा. आमच्या कसाला हायर एज्युकेशन कसं करतो तो आता मेडिकल शिकोवंक जाल्यार कसाला आमी नीट कोचिंग कसा जातो, नाल्यार एज्युकेशन फ्युचराक कंटिन्यू करूंक कसा जातो. तसंत स्पोर्ट्साक एक कोचिंग सेंटर म्हणून आसा. आमच्या घरच्यांचे पुरा कसाला म्हटल्यार तेणी पुरा ऐकनात ना कसं आमी कोचिंग सेंटर कसा घालूंक का, कसं एज्युकेशन दिवंक का. दैहिक शिक्षणांत ता सोडून त्यांच्या घरांत कोणी असत त्यांनी कसं शिक्षण कसाला स्पोर्ट्सांत कसं घालूंक म्हणून तांकां इंट्रस्ट येवंक म्हटल्यार मस्त फील्ड आसा. स्पोर्ट्सांत कसाला म्हटल्यार एक फिजिक्स टीचर जाल्यार तो फिजिक्सचे मात्र पाठ करतो, मॅथ्स जाल्यार मॅथ्साचे मात्र करतो. आमी इस्कुलांत दैहिक शिक्षण म्हटल्यार सर कितके गेम्स आसा तो पूर आमी शिकोवंक. आता इंडोर आउटडोर दोन्ही करून आमी 25-26 गेम्स आसा. त्या 26 गेम्साचें नॉलेज आमकां आसोंक. त्या 26 गेम्साचें नॉलेज आसोंक जाल्यार आमी 26 वर्सां एक वर्ष एक सब्जेक्टाचा अनुभव करूंक आमी आत्तां कसाला म्हटल्यार स्कुलांत बेजीक सांगतो, एडवान्स शिकोवंक जाणना. कसाला म्हटल्यार आमकां सांजे मात्र एक अर्द घंटो 1 घंटो टायम मेळटा. कसाला म्हटल्यार प्रॅक्टीस देवंक म्हणून मेळटा. त्याच्या वाटतक सांस्कृतिक कार्यक्रम असता,
त्याच्या ಒಟ್ಟಿಗೆ एज्युकेशन असता एग्जाम असता आता घरच्यांत काय सांगतात म्हटल्यार एग्जाम येला एग्जाम येताना काय तू स्पोर्ट्साक जाऊ नका घरांत बस शिक होय मार्क काड मागीर बघया सांगतना ताका कसाला म्हटल्यार एक वार गॅप गेल्यार त्याचे फिटनेस उणें जाता फिटनेस कसा म्हटल्यार आमी डेली कसा खातो तसं तर डेली 1 आवर आमी प्रॅक्टीस करूंक 1 आवर ता बेसिक तर कसाला म्हटल्यार योगा करतो फिजिकल फिटनेस करतो स्ट्रेचिंग करतो तर 1 आवर डेली करूंक त्याच्या ಒಟ್ಟಿಗೆ आमी गेमांत इन्वॉल्वमेंट जावंक जाल्यार मिनिमम 3 आवर्स 4 आवर्स पर डे आमी ॲक्टिविटी करूंक सकाळी 2 आवर सांजे 2 आवर कसाला म्हटल्यार ता टायमांत निबार येना आता कोणी ग्राउंडाक कोणी जाणत ना अथलेटीक बघताना हायर लेवल फॅमिली आसा न्ही का कोणी अथलेटीक घालतलत ना त्यांनी घालूनचे इंडोर गेम्स बॅडमिंटन टेनिस क्रिकेट तर स्टँडर्ड गेम भायर यांचे आम्ही बघताना लोकल आमचे घरच्याची गावांची कोणी असत त्यांनी मात्र स्पोर्ट्स ग्राउंडात कसा अथलेटिक 100 200 त्यांचे मात्र पार्टिसिपेशन करत असत आम्ही ता पूर सोडूंक अमेरिकन कसं असं म्हटल्यार शिक्षण मौल्य डिफरंट असा तो स्पोर्ट्स जावन तेन्ना स्पोर्ट्स अंत तर गव्हर्मेंट सिस्टम तसा असा थंय आमचे गव्हर्मेंट सिस्टम चिक्के आणि इम्प्रुवमेंट्स जाता आसा आत्ता 10 वर्सासून स्पोर्ट्साक मस्त इम्प्रुवमेंट्स देतच आता तर खेलो इंडिया आत्ता येयला तर खेलो इंडिया येताना इन्वॉल्वमेंट चड जाता आसा आदी आमकां होबळी तालुको डिस्ट्रिक्ट स्टेट नॅशनल जावंक होता आतां कसाला म्हटल्यार कितके चांग प्रॅक्टीस असतात तांकां डायरेक्ट एंट्री जावंक एक खेलो इंडिया येयला आसा त्यांनी कसाला म्हटल्यार डिस्ट्रिक्ट स्टेटांत खेळोनंत जावंच्या बट हांगा कसाला म्हटल्यार एक लेक जर येयला फाल्यां कॉम्पिटिशन आसा आज जर येयल्यार ताका फाल्यां कॉम्पिटिशन करूंक जाणा बट कॉम्पिटिशन करूंक जाणा म्हटल्यार स्टेट लेवलान तो त्याचा परफॉर्मन्स लो येयलो नेक्स्ट ता वर्षाक ताका नॅशनल जावंक जाणा बट खेल इंडिया तसा नाही त्याचा परफॉर्मन्स बघतात टाइम टू टाइम कसा टाइम टू टाइम ता बघून आता हिमा दास येयला ता कसा येयला ताका बेसिकंत काय ना होता ओके स्पोर्ट्सन इलोन मागीर येवन आत्तां एडिडास ब्रँड मेळ्ळा हिमादासाक ता इंटरनॅशनल म्हणजे टॅलंट प्लेयर जाला तसंत आमी आमच्या फिल्डांत कसं म्हटल्यार पुरा खर्चांची आमच्या कोंकणीक मी सांगचे कसं म्हटल्यार तितून एक क्रिश्चन्स कोंकणी मस्त इम्पॉर्टन्स देतात स्पोर्ट्साक बट आमची आणि देवंक आमी फ्युचरक काय सांगूंक जाणना बट दैहिक शिक्षण ಒಟ್ಟಿಗೆ आमच्या स्पोर्ट्साक मस्त इम्पॉर्टंट देवंक म्हणून मी सांगते म्हटल्यार आता स्कुलांत एक पिरियड केल्यार वर्षास एकदा ॲन्युअल स्पोर्ट्स डे म्हणून करूनचे तिकताक कसले सामान्य ज्ञान हवे ते इस्कुलांत शिकवून देतात तुम्ही सांगूनचे बरी आता एक कॉमनवेल्थाक जावंका एक ऑलिम्पिक्साक जावंका म्हटल्यार कोचिंग सेंटर कंपल्सरी मतलब कोचिंग सेंटरान जावन तेणी तिकते शिस्तबद्ध म्हणून शिकले मात्र आमकां वयर धांवक एक चान्स आसा सो आमच्या समाजाच्यानी आमच्या धाकट्यांक स्पोर्ट्साक सपोर्ट करता म्हणून सांगपाचें तुमचे एक विषय ओके आता तुम्ही आम्ही बघितलं बरी एक ग्राउंडांत धाकटे केलत असताना एकदा सो लावतात केलाव जण गेल लावतात सो लावतात सगळें असता फर्स्ट सेकंड थर्ड प्राइज मात्र दोनचे आता सो लावली धाकटी ते सोल कसे स्वीकार करून घेतात तर आम्ही ल्हानसून शारीरिक शिक्षण आमची कसं आम्ही इस्कुलांत देतो तसं वेर जाता डेली आम्ही खेळतो म्हणताना कसं म्हटल्यार कॉम्पिटिशन करतो क्लास इंटर क्लास कॉम्पिटिशन करतो तर इंटर क्लास कॉम्पिटिशन करताना त्यांनी खेळतो थंय खेळून विन्न जातात लूज जातात तसं जाताना तेंके गोष्ट जाता ह्या लास्ट नाही म्हणून इथे SLC एग्जाम जाल्यार एकदा सर्टिफिकेट इल्ल्यार फाईल इल्ल्यार मागीर ताका रिपीट म्हणून येता आमच्या स्पोर्ट्सांत ता ना रिपीट ना केन्नाय आसता गेम आसता ह्या वर्स येयल्यार नेक्स्ट वर्स आतां IPL कंटिन्युअस जाता आसा स्पोर्ट्स म्हटल्यार कंटिन्युअस ताका स्टॉप ना SLC एकंत वर्स येवच्या PUC वर्स येवच्या एकंत वर्स हायर एज्युकेशन सर्टिफिकेट मेळोवचें एकंत आनी PG करतना आमी चड सब्जेक्ट वरती शिकी येत बट आमच्या स्पोर्ट्सांत ता ना तो एकलो आता बघूनचे जाल्यार तो आता क्रिकेट खेळतो होतो तो व्हॉलीबॉल खेळयत
दोन स्पीडला तर नॅशनल जावी येतं इंटरनॅशनल जावी येतं आमच्या आता फील्ड ह्या स्टॉप ना बट थंय जावंक जाल्यार त्याच्या इन्वॉल्वमेंट मस्त असतं कोच पेरंट्स आणि स्पोर्ट्स पर्सनचा त्याच्या इन्वॉल्वमेंट चड असल्यार मात्र एक अचिवमेंट करूंक जाता नाल्यार खाली एक स्पोर्ट्समॅन्स असल्यार ताका घरचून गाडी जाल्यार तो खंय जातो वयर करेक्ट सपोर्ट हवे आणि इस्कुलांतू तसा सपोर्ट मेळूक का कसं म्हटल्यार इस्कुलांत ॲडमिशन करतात आत्ता भायर जावन खेळतात असतात मागीर रिजल्ट येताना फेल करून सोडतात करेक्ट ताका फ्युचराक नेक्स्ट प्लॅन कसं म्हटल्यार एक नॅशनल जावन ताका इंटरनॅशनल गेल्यार मात्र ताका एक गव्हर्मेंट जॉब आनी मेळटा स्पोर्ट्साक गव्हर्मेंटून मस्त बेनिफीट आसा कोणाक गोतना कसं म्हटल्यार बँकिंग पोलीस रैल्वे एअरफोर्स मिलिटरी पुरांत बगल्यार स्पोर्ट्स कोटाक एक जॉब आसा होय होय ता कोणे शिकनात कसं म्हटल्यार स्पोर्ट्स कसं म्हटल्यार 100 मीटर धांवयल्यार 1 लाख मात्र प्राइज मेळटा फिजिक्स अंत 100 स्टुडंट असल्यार 100 अंत सब्जेक्ट अंत 100क 100 काडी येता बट आमच्या स्पोर्ट्स अंत तसा ना तो ऑलिंपिक अंत धांवतना 1 लाख मात्र फर्स्ट प्राइज मेळचा ताकांत तेणी माइंड करेक्ट करून सोडता कसं म्हटल्यार 1 लाख मात्र येवच्या आमी कसा लेक पार्टिसिपेट करूंच्या करेक्ट ते फील्ड नाका म्हणून सांगतात आणि कसं म्हटल्यार सकाळसून सांजे खेळून घरा केल्यार आम्हा हांग दूक सांगतना गाडी सोतात उत्तम कोणय ना ना तांच्या फील्ड तर तसा बट ता आम्ही कंटिन्यूस करून जातच होत इतकें आता तुम्ही सांगले बरी ह्या वर्षी सॉल्व जाल्यार आनी एकदा खंडीत ट्राय करूयेत आनी एक चान्स मेळटा तांकां आता धाकटी विन जाली म्हण लेखोंगिया आता विन जाल्ल्या धाकट्यांनी त्या विक्ट्री त्या जया तिने कसं स्वीकार करूं का त्या नेक्स्ट कसं कंटिन्यू करका आता आमचं एम म्हटल्यार खाली तालूಕು ಹೈಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ಪ್ರೈಸ್ ಮೆಳ್ಳರ್ ಹೊಡ್ಲಾನೆ ತಾ ಎಲ್ಲರ ಖುಷಿಂತ ಇಸ್ಕೂಲಕ್ಕೆ ಖುಷಿ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಖುಷಿ तर स्टुडंट्स खुशी पूर जनक खुशी असता बट पर पर्सन आम्ही बघूनतना तो कसाला म्हटल्यार सीधा त्याच्या अचीव इंडिया रिप्रेझेंट करूंक का त्या इंडिया रिप्रेझेंट करूंक म्हटल्यार त्याच्या ओन इन्वॉल्वमेंट चड आसूंक इन्वॉल्वमेंट त्याच्या चड नाका तो कसाला म्हटल्यार प्रॅक्टिसक जाता वापस येता न्हिदतो त्याच्या एकांत लेवल असल्यार ताका फ्युचरांत वयर येवंक जाणा ताका आमी काय करूंक म्हटल्यार चिके पनिशमेंट आसा तर आमी स्पोर्ट्सान पनिशमेंट म्हणून ना तर कसाला म्हटल्यार 100 सिटअप्स असल्यार ताका 150 सिटअप्स चड जातो त्याचे फिटनेस वयर करूंक आणि तो कसाला म्हटल्यार 5 किलोमीटर धांवल्यार नेक्स्ट वारांत आमी 6 किलोमीटर धांवूंक मोटिवेशन करतो ता कसून ता करून नंतर हाफ मॅरेथॉन फुल मॅरेथॉन धांवयेत फुल मॅरेथॉन धांवचे म्हटल्यार 41 किलोमीटर पॉइंट समथिंग आसा ओके तर 41 किलोमीटर धांवूंक जाल्यार तितके तो प्रॅक्टीस करूंक एकदम तो 41 किलोमीटर धांव म्हटल्यार मरो दिन तो हॉस्पिटलांत आसता ता फील्ड आमच्या तसा आसा ता बेजिकंत जावंक एडवान्स एकदम जावना एज्युकेशन कसं आसा त्याच्यात आमच्या स्पोर्ट्सक मस्त इम्पॉर्टंट देवंक म्हणून मी सांगते ओके म्हटल्यार एज्युकेशन हवे स्पोर्ट्सय हवे ते बॅलन्स करून धाकट्यांनी शिकोवन जावंक आता स्पोर्ट्सांत मस्त कॉन्सन्ट्रेशन आता मस्त अचीव करका म्हणून असल्यार तेंतू चिके फोकस मस्त करता पनिशमेंट देवल्यार मी एक पॉइंट ॲड करूंक इच्छा करते आता इंडोर आउटडोर गेम म्हणून हेणी सांगला विद्यार्थी ठाकरून आता एक न्यू ट्रेंड स्टार्ट जाला आसा ताका कसं म्हणजे मोबाईल गेमिंग्स म्हणून आमी पुरा इस्कुलान जाणी शिकता ना मोबाईल पुरा होरांक ना वता मोबाईल हेल्यार खंय तरी शिरकोवंक म्हणून फायन आनी घालता आतां हे कोरोना आनी येवन पुरा इस्कुलांक एक मोबाईल अलाउड आसा सो आतां धाकटी पुरा एक मोबाईल गेमिंग म्हणून स्टार्ट केलं आसा केन्ना बघल्यार मोबायलांत बसून गेमिंग खेळत असतात त्यांचं काय बेनिफीट म्हणून म्हाका कळना ना इंडोर आउटडोर गेम त्यांचं मस्त बेनिफिट्स असता मोबाईल गेमिंगान कसला बेनिफिट म्हणून म्हाका कळना ना हे विद्यार्थी ठाकूर हेणी ह्याच्या ಬಗ್ಗೆ एक चूर माहिती देवंक म्हणून मी इच्छा करते आम्ही आत्ता कसं म्हटल्यार तुम्ही सांगले इस्कूल अंत मोबाईल प्रोवाइड ना कोणाक हाडूंक ना आमच्या PUC जावन दी हायस्कूल जावन दी डिग्री जावन दी सब्जेक्ट टीच करतना इस्कूल भितर आणि त्याच्या कसं मोबाईल गेम सांगूनच्या इस्कूलांत त्या पाठय ना बट आमचे ल्हान आसतना आमी जिबली
माराकोती आणि लगोरी. मुट्टाट लगोरी ता गेम खेळतो होतो. आत्ता काय म्हटलं रे ट्रेंड इला असं म्हटलं रे ता पूरा सोडून आता सीधा मोबाईल गेम केला असा पुरा घरात आम्ही माझ्या लगी मोबाईल असले रे घरच्या लगी एकल्या एक मोबाईल असा तर कशाला म्हटलं रे ऑनलाईन केदना कोरोना इला तेदना सोनू मोबाईल गेम चड झाला तर गव्हर्मेंट सरकार ताका लायसन्स देत असत व्हिडिओ गेम्स मोबाईल गेम्साक होय. त्यांनी कशाला म्हटलं टॅक्स करून एक बेनिफिट करून ह्या करत असत बट ता कोणाक डिसएडवांटेज जात असा म्हणून त्यांनी थिंक करत नसत. आता आम्ही सांगायचं म्हटल्यार लहान असताना खेळतो होतात आत्ता त्यांनी मोबाईल गेम खेळतो होतात. आत्ता काय म्हटल्यार पुरा घरांत व्हेकल असा घरांत पुरा फ्लॅट म्हटल्यार लिफ्ट घरसून इस्कूल जावंक व्हेकल पुरा असा. आधी आमकां ता ना होता घरसून इस्कूल जायचं होतं चलोन जातो होतो चलोन इस्कूल जाताना आम्ही खेळून जातो होतो. कोण पुरा आमचे फ्रेंड्स पुरा असतात त्याच्या लगे खेळून पुरा आम्ही एक लाईफ स्पेंड केलो. आत्ता कसं म्हटल्यार तांकां कोण नाही मिळलं ना होतात. आता हांगा बसून अनेकलो घरांत बसून हांगा ऑनलाईन गेम खेळांच्या ताय ट्रेंड जाला असा. आणि काय म्हटल्यार ह्या मोबायलाचं काय आसा वर्च्युअल वर्ल्ड काय आसा आमचा आर्टिफिशियल वर्ल्ड तेका अटॅचमेंट मस्त जाला आसा धाकट्यांचा त्याचा भायर तांकां काय गोत ना. तांकां आतां नक्षत्र बघूंक जाल्यार गुगल Exactly. सोलार सिस्टम काय म्हटल्यार गुगल सोलार सिस्टम पुरा येता तेंतू सोलार सिस्टम ध्रुव नक्षत्र काय आसा गुगल ह्या पुरो गुगल जाला आसा. मी ऐकले इंटरनेट अंतू मस्त मेळटा म्हणून मोबाईल गेम असून मस्त मेळटा शार्प जाता. मोबाईल गेम काय आसा खंयचा ಕೆಲವು गेम इट्स यूजफुल सम ऑफ द गेम्स रिलेटेड टू एज्युकेशन. ಕೆಲವು गेम्स काय जाता न्यूरॉन्स काय आसा आमचा माइंड वीक जाता न्यूरॉन्स इन्फॉर्मेशन काय आसा ॲक्च्युअल इन्फॉर्मेशन ग्रहण करचा काय पॉवर आसा दॅट्स माय ओपिनियन ता मस्त उणा जाता आणि वर्च्युअल वर्ल्डाक अटॅच जातो आणि तांच रियालिटी म्हणून आम्ही जीवन करतो. दॅट इंटरनेट वर्ल्ड इज अ रियल वर्ल्ड म्हणून जीवन करतो. आता तुम्हीच सांगायला वरी चलूनच आम्ही स्कूलाक जाता होतात म्हणून आता काय करतात चलून जातात मोबाईल हातांत असता अँड कॉन्सन्ट्रेशन कम्प्लिटली मोबायलांत असता. आता फुडेसून कार येयल्यार ಕೂಡ तांकां बोध आसना गोत आसना ಕೆಲವು ॲक्सिडेंट जाला आसा कितके जीव गेला सो हेंतूनसून मोबाईल गेमाक कितके एडिक्शन. आता धाकटे माझा कडे येतात वाचून जाल्यार हां दे आर इंटेलिजंट ओके आफ्टर दे गो होम घरा जातात कुठले मोबाईल स्मार्टफोन हांवें बट मोबाईल कोण ह्या करायला म्हटल्यार टेक्निकल एक्झॅक्टली टेक्निकल त्यांनी कसलं म्हटल्यार केला त्यांच्या शिकेल एक त्यांच्या एक टॅलेंट एक केला तर आता मिसयूज जात Misuse जाता. त्याच्या लगे कोण नाही बोलत ना निका एक्झॅक्टली आम्ही का बोलून आय तुमका? एग्री विथ यू कमिंग फ्रॉम द टेक्निकल फील्ड हा तांच ता ऍक्च्युली दॅट्स ट्रू. इंजिनिअरिंग फील्ड टेक्निकल बघलं टेक्निकल काय म्हटल्यार ऍप असून काय मेळटा ऍप आता व्हॉट्सॲप सगळे यूज करतात. टेक्निकल फील्ड ता कुडा आसा टेक्निकल फील्ड म्हटल्यार खाली मोबाईल हां ऑफकोर्स मोबाईल एक फील्ड होय बट व्हॉट्सॲप आता सगळे यूज करतात वी सेंड इन्फॉर्मेशन ता यूज आसा यूज एडवांटेज आसा. त्यांचे ऍडव्हान्टेज आमच्या स्पोर्ट्स अंतू मस्त असा. आता लाईव्ह मॅच जाल्यार आम्ही लाईव्ह बघतो. आज मॅच असा इंग्लंड पाकिस्तान आमकां बघ आमकां बघा नाही, बघता त्या टाइम असा मोबाईल हेल्प करतात हेल्प करता आधी आम्ही टीव्ही बंक होता आता ते मोबाईल खंय असल्यावर आम्ही मोबाईलांत बघेत स्कोर येतात थंय येता आम्ही काय बट टेक ऍडव्हान्स असा ना म्हणते ना बट Control ता आम्ही मिसयूज करतो. मिसयूज ॲडव्हान्टेज असं डिसअडव्हान्टेज Exactly. आता कसा यूज करून म्हणता आमच्यावर डिपेंड केला एक्झॅक्टली आमचं वेळ डिपेंड जातात आमचं वेळ आणि फेल्युअर तुम्ही सांगायला वरी फेल्युअर कसं हँडल करता आता गेलू सोलू दॅट इज अ पार्ट स्पोर्ट्सान आमकां मस्त शिकोंक मेळटा अकॉर्डिंग टू मी स्पोर्ट्स थ्रू गेलू सोलू कसं हँडल करता स्पोर्ट्समॅन ताका पॅट मेळटा इट इज अ पार्ट ऑफ हिज लाईफ पेन मेळटा ही कांट ऑलवेज विन. मस्तपटी आम्ही ऑलिम्पिक्स सांगत दे लूज एक डिसअपॉइंटमेंट हाय लेवलाचा डिसअपॉइंटमेंट ता सोडून तांकां कसा पुढे जावचा मतलब ता अटॅचमेंट असो नाही मी काय आय लॉस्ट द गेम ता अटॅचमेंट कसा असो नाही कसा पुढे जावचा ह्याच्या बघे काय सांगतात म्हटल्यार मी एक इंटरव्ह्यू बघले होते इज अ सेलिब्रिटी करण वाही म्हणून आता टी व्ही अँकर तो मेनी इयर्स एगो मी त्याचा एक इंटरव्ह्यू बघलं होतं त्या काय सांगता म्हणून म्हटल्यार आय वॉन्टेड टू बी अ क्रिकेट
स्पोर्ट्समॅन क्रिकेट म्हाका मस्त इश्ट होता बट थंय कांय तांकां दूख Injury. गॉट हर्ट इंजुरी जाला अँड दॅट इज वाय ही स्टॉप्ड त्याच्या नंतर तेणी अँकरिंग काय आसा फिल्म इंडस्ट्री काय आसा ता चूज केला क्रिकेटांत मस्त ता ही इज व्हेरी मच स्किल्ड जाल्यार ताका कंटिन्यू करूंक काय डिमोटिवेशन जाला त्याच्यासाठी स्टॉप केला आमच्या कसा स्पोर्ट्स इल्लर मेन डिसएडवांटेज इंजुरी ता बॉडी रॉंग मुवमेंट खंय जाता ता बॉडी रॉंग मुवमेंट आनी आमी खेळतना स्टेप्स रॉंग जाल्यार ता आमच्या इंजुरी जाता पार्ट्स ता सकाळ अँकलसून सरून नी जावन दी शोल्डर जावन दी पूरक इंजुरी येता एक इंजुरी इल्ल्यार ताका ऑपरेशन करूंक डॉक्टर सांगतात ऑपरेशन करूंक 6 महिने हवे ताका आनी रेस्ट करून आनी खेळोंक त्याच्या 2 वर्ष तो प्रॅक्टिस केला 3 वर्ष तो प्रॅक्टिस केला तर पूरा वेस्ट झाला विसरून जाता. मागीर तो रिकवरी करूंक आनी 3 वर्ष केलोंक त्याच्यानं तो 6 वर्ष झालं त्याच्या 6 वर्ष कंटिन्यू जावनच्या त्याच्या 3 वर्ष जावन आनी रिपीट करून 3 वर्षांनी येताना त्याचा गेम लॉस झाला एक ल्हान एक 7 वर्ष 8 वर्षान तो एक कोणी आसुनी ताणी स्पोर्ट्साक एक अचिवमेंट करता म्हटल्यार 8 सून 9 इयर्स ताका नॅशनल इव्हेंटाक रीच जावंक स्पोर्ट्स हवे तितके प्रॅक्टीस हवे ओके. एक मेडल काडूंक हम्म. एक मेडिकल तितके हवे म्हटल्यार ता एक स्टेप जातना ता एक पॉइंट इम्पॉर्टंट म्हणटा आतां टी व्ही टेक्निकल आमी बोल्यो मोबायलांत आतां ऑपोनंटाच्या विकनेस आमकां गोत जाता म्हाज्या विकनेस ऑपोनंटाक गोत जाता ता बघून ता विकनेसना आमी सरी करून समा करून आनी समा करून त्याच्या विकनेस आमी बघून ताका टेक्निकल कमिटी म्हणून आसा स्पोर्ट्सांत ता आतां सांगला मोबायल टेक्निकल फील्ड येयल्लो पुरो चांगंत बट आमी ता मिसयूज करता सो ता फ्युचराक कसा सरी म्हणून आमकां गोतना सांगता मी आमी इस्कुलांत जोर करतो मोबायल हाडणे नाका मोबायल मागना तुमकां मोबायलांत नाका म्हणून आमी सांगतात बट फस्ट मे पेरंट्स मी सांगोनच्या मोबाईल हाडून देवचे औषधी बाबतींनी. फस्ट पेरंट्स सांगोनच्या आमी मोबायल यूज करूनचे उणे केल्यार ऑटोमॅटिकली धाकटी करतात तेणी करतात आमच्या बघूनच धाकट्यांनी शिकोवचे 100%. म्हणजे मोबाईल हाडून देऊनचे औषध आणि बापाचे अद्दी ऑनलायनक कोरोना येयल्यार ऑनलायनक हवे होता आतां कसा लेक हे. आमी अवॉइड करूंक अवॉइड म्हटल्यार आतां ल्हान आसतना कसलो फूड देतना आमी कांय देतना मोबायल तेगोंक थंय इल्लो आसा आतां म्हटल्यार आम्ही मोबाईल आवशी बापशांनी घरच्यांनी उणे करतो धाकटी त्या बघून शिकतात म्हणतात ओके. आता तुम्ही त्या फेसिंग फेल्यूर ಬಗ್ಗೆ तुम्ही बोलित होतो आता गणेश तुमच्या प्रकार एक धाकट्यांनी एक सोलू आयल्यार त्यांच्या जीवनात तर तिने कसं स्वीकार करून घेऊ का सोलू म्हटल्यार मस्त माते होऊन होता मस्त एक खिन्नते म्हणून सांगवचे येता आता आम्ही मस्त एक इन्सिडेंट बघलो असा एग्जामात मार्क उणे जाल्यार घर सोडून धावचे ಕೆಲವು धाकटी आत्महत्या करवायचे ಬಗ್ಗೆ प्रयोजने करूनचे तसले पुरो आम्ही मस्त इन्सिडेंट बघून असतो तुमकां आतांचे रिसेंट इन्सिडेंट पुरो उगडास आसूंक पुरो सो एक धार्मिक होऊन तुम्ही आता मेडिटेशन करता योगा करता तसं असताना या सोलू स्वीकार करका जाल्यार आम्ही एक पॉझिटिव्ह होऊन कन्स्ट्रक्टिव्ह होऊन स्वीकार करका जाल्यार धाकट्यांनी ते कसं स्वीकार करका ह्या एक लायक क्वेश्चन मस्त जाणांनी बघलो सो मार्क उणे मेले येले म्हणून सुसायड करूनचा आणि केसेस आणि बघलो सो आम्ही तर ताका मार्क उणे मला सुसायड करूनचं मेन कारण ते पेरेंट्स त्यांचं एक प्रेशर तू इतके 99% काढूंकच तू इतके इला नातल्यार त्यांचं एक टार्गेट असता त्यांचं एक असमाधान असतं तर धाकट्यांच्या वयर प्रभाव पडता ता केदने आम्ही ताचं करणे जीवन म्हटले आमचे धाकट्यांक केदने सांगते सर ಒಂದು मार्क कोडी 1 मार्क देवे म्हणून इडी दीस आमकां टॉर्चर करीत असतात मी सांगून सर कसालक मारे 1 मार्क तू कसाला जाता ह्या कालांत पुरा मार्क आणि ना तुझा टॅलेंट कसं असा त्याच्या वयर तुका एक जॉब खंडित मेळटा तू मार्क वयर चड टेन्शन करनाका म्हणटा आणि फेल्यूर एक आणिल्यार एक धार्मिक रितीन आमी बघून जाल्यार आमी कसाला संकल्प करतो ता आमचा पूर्ण संकल्प ता निजे जाणना कसाला म्हटले ताका एक देवता अनुग्रह ईश्वर अनुग्रह असल्यार मात्र ता संकल्प एक कसाला साध्य जाता म्हणून आमी आज निबार येवंका आज पावस येवंका आज पावस येऊ नये ता आमचा संकल्प ताचा निजे जाणना कसाला म्हणतात भगवंत इच्छे आमचा कसाला सोलू आमचा गेलू असा ता पुरो देवता अनुग्रहांतच आमचा
त्याचा आमचा संकल्प त्याचा अनुग्रह असल्या मात्र ता संकल्प निज जाऊन जाता ता आम्ही अद्दी आमचा मानक घेऊन का कितके म्हटले रे ता संकल्प आमचं मनात थॉट असले रे आमकां कितके कसला म्हटल्यार आमी मानव जिवी एकदा एक दुःख जाता जाल्यार तेंतू भायर येवंक आमकां मस्त सुलभ जाता ह्या थॉट असले ता आमी अद्दी एक मनांत घेवंक आनी आमी अद्दी एक उडतूत केदने देवाचे प्रार्थना देवाचे एदूर हासकेन उडतूत असे नमस्कार प्रार्थना करून का हे आजचा दीस माझं न्ही कसलाक म्हटल्यार मी उठलेसे म्हणटा राती न्हिदोन आज उठलेसे म्हणटा देवाचा अनुग्रह राती कसला जाता म्हणून सांगू जाणा त्या उठतून एक आमकां एक मनाक एक थॉट येवंक हे आमी आज उठलेशे मी आज कसला आणि काम करूंक जाते ता म्हाका गोतना तुझा अनुग्रह प्रकार जाता मी कसला काम करते ताका पुरो तुझा अनुग्रह असो न्ही म्हणून देवाक अद्दी प्रार्थना करूंक का तेन्ना आमी कसला काम केलें तें सोलू का गेलवू का त्या पुरो एक ईश्वरार्पणा देवता अनुग्रहन जाता म्हणून आमी एक आलोचने करूंक आनी आमकां आज सोल जावंक पुरो जाल्यार ता देवाक गोतूसा ह्या हेका लायक का वायट का आमकां गोतना ता देवाक गोतूसा आमी येवजूंक पुरो ह्या आमकां लायकच ह्या आसा जाल्यार आमी हांगासून मंगळूर जावंक मंगळूरसून पुत्तूर जावंक पुत्तूरसून आनी कितें जावंक म्हणून आमी पेलान घालून आसता जाल्यार देवाक गोतूसा ह्या थंय जावं न्ही हांगा येवं न्ही म्हण देवाक गोतूसा आमी एक कसलो प्लॅन घालता तो ब्रेक जाता आमकां टेन्शन जाता ह्या टेन्शन आसून दुसरे आतां यंगर एज ओके आतां धाकटेंक ओके ह्याच अभ्यास आमी कंटिन्यू केल्यार पुढे दुसरे कायले रुपांनी आमकां व्याधी रुपेण बाद जाते दुसरे कायले रुपांनी येतात तसं जावन टेन्शन आमी करूं टेन्शन कसल्याक येता असलाच फेल्यूर म्हणून तर आमी फस्ट थॉट एक घेवंक कसला म्हटल्यार आमकां कसलें गोतना फाल्यां कसलो जाता आज आमकां सोल जावंक पुरो ता सोल जाल्यार ता फुडलो एक वाट एक न्यू कसला आज एक डोर क्लोज जाल्यार ता एक ओपनिंग ऑफ न्यू डोर आमकां एक वाट दाखोवन दिता म्हणून तसं जावन ता सोल गेलो ता पुरो एकच लेखान आमी घेवन जावंक म्हणून मी सांग इच्छा करते म्हटल्यार कसलेंय जाल्यार रे त्या देवाच्या प्लॅना प्रकार जाता म्हणून सांगून आमी त्या मनांत दवरूंक आता शिल्पा तुमचे प्रकार धाकट्यानी हे सोलू हे गेलू कसं ॲक्सेप्ट करता माझा प्रकार सोलू काय असा आता धाकट्यांना चलोवन शिकताना पडतात पडोनच चलोवंक शिकतात ता एक सोलच ता एक त्यांचा एक दुसरे पटी करतात एक पटी करतात दुसरे पटी तिसरी पटी करतात डेली त्यांचा एक प्रोग्राम जावन आसता पडोवनचा आणि घाय करचा एक प्रोग्राम त्याचं नंतर होड जाता ना तेका निधान तेका एक नॉलेज येता आतां हासा मी चल्ल्यार म्हाका दूख जाता तसा मी चल्ल्यार म्हाका ग्रीप येना तेका एक बॉडीचा अर्थ जाता ता सोल ताका असा पेन घेऊनच तेंका त्यांचा काय असा सेल्फ त्याचा वरी एक त्याचा नॉलेज येता होड जातो तो आपले आप आम्ही चालतो आता आम्ही ह्या कॉन्शियसली आम्ही येवच ना राईट हँड पुढे असल्यार लेफ्ट हँड कुडा पुढे येऊन का म्हणून आम्ही कॉन्शियसली डिसाईड करून वी डोंट वॉक आपले आप सबलिमली वी वॉक दिस इज हाव फेल्युअर इज फेल्युअर म्हटल्यार म्हाका कांयतरी दूख इल्ल्यार म्हाका कांयतरी पेन इल्ल्यार फर्स्ट ऑफ ऑल आम्ही टू वे कंपॅरिझन करतो एक वे कंपॅरिझन म्हटल्यार मी माझा पास्ट वाटतं काय मी आधी काय होते आत्ता मी काय जाल्लेसे आय एम अ लूजर नाव ता एक थॉट असता मी आधी आय हॅड वन आता माझ्याकडे काय नासा ता एक थॉट इल्ल्यार भारी कष्ट माझा वाटतं माझा एक कंपॅरिझन मी काय होते मी आता काय असे ह्या एक दुसरा कंपॅरिझन लोकावट एक कंपॅरिझन तेणी सक्सेसफुल जाला असा धाकटेंक कुडा येता दे स्कोर्ड मोर ता कराटेन तुषार आसा ता सिंगिंगान तुषार आसा मी खेंतूनच कुडा ना माझा फॅमिली कुडा तसन सांगतात ता डिमोटिवेट जाता ह्या टू वे कंपॅरिझन मस्त चूक आणि सेकंड वन पेरेंट्स कंपेअर करतात पेरेंट्स नॉट ऑल द पेरेंट्स मोस्ट ऑफ द पेरेंट्स काय करतात म्हटल्यार ता कराटे करत आसा ता सिंगिंगान तसा डान्सान तसा रायटिंगान तसा तू कसल्यान तसा तू कुठं ट्राय कर म्हणून तांकां क्लासाक एनरोल करतात पुरा क्लास कितके आसा का तितके क्लास आसपास कितके आसा का तितके तो स्टुडंट्स कडे विचारनत ना तुका काय इंट्रस्ट आसा तुका स्पोर्ट्सांत इंट्रस्ट आसा का तुका म्युजिकांत इंट्रस्ट आसा का ता पद सांगता म्हटल्यार तुमचो धाकटो पद सांगूंक इट्स नॉट नेसेसरी आता आमी कंपेअर करतो कंपॅरिझन बिटवीन काय आसा पाखरू आणि मांद्रू आणि मनीस पाखरू उडता म्हणून मनीस तासांच उडल्यार मारतो ता कंपेअर करूंक जाणना त्यांचा उद्देश डिफरंट आसा त्यांचा इल्ला पर्पस डिफरंट आसा त्या पर्पसाक आमकां आयकोंक लिसन टू दिस किड्स चायल्ड वॉट द चायल्ड इज सेईंग त्यांचा ड्रीम काय त्यांचा एक सोपान काय आसा ता आमकां आयकोंक आणि
मी एक कथा सांगूंक इट्स अ स्मॉल स्टोरी चंद्रगुप्त मौर्याचा मौर्यन एम्पायर पाटलीपुत्र आता प्रेझेंट बिहार ಅಂತ असला तत स्थापने केला चाणक्य आचार्य चाणक्य आणि चंद्रगुप्त मौर्य ह्या भारत वर्ष वी आर थँकफुल टू देम आचार्य चाणक्य काय ते ता शोधून असतं होते एक योग्य राजा नेक्स्ट राजा धनानंद काय होता ता ಅದೆಲ್ಲ ही वॉज अ किंग ही वॉज ॲक्च्युली नॉट अ गुड किंग इविलिश आय मीन डिबॉच्ड किंग काय सांगतात तेका रिप्लेस करूंक जाल्यार एक योग्य राजा हवे होता भारतक वट्ट सेरवोंक भारत वर्षक एस्टॅब्लिश करूंक एक योग्य राजाचा आवश्यकते होता चंद्रगुप्त आचार्य चाणक्य सोदून असतना एक दुर्बाळ धाकटा साधारण झील तेंका मेळटा ता झील त्याचा बोल्डनेस त्याचा मॅनरिझम बघून डिसाईड करतात दिस इज द राईट पर्सन ही इज अ राईट पर्सन एलिजिबल पर्सन टू बी द किंग तेका होरून जातात आणि त्याचा आवसाचं परमिशन आणि त्याचं परमिशन मुरा तेंतूनच इल्ला मौर्यन त्याचा आवसाचं परमिशन घेऊन तक्षशिला म्हणतात पाकिस्तानात असता व्हेरी फेमस युनिव्हर्सिटी थंय एनरोल करतात सबमिशन त्याचा भरती करतात तक्षशिला युनिव्हर्सिटीन चाणक्य स्टुडंट ಕೂಡ जाल्ले होते टीचर ಕೂಡ त्याच्यानंतर भरती करताना थंय पुरा राजवंशाचा धाकटी काय असत होड धाकटी रिच हाय सोसायटी तेंतून तेंका ट्रेनिंग देवथते हा साधारण झील दुर्बाळ झील थंय जाताना तेका एक नमोनी बघतात ट्रीट करतात ना इन्सल्ट करतात त्याच्याकडे काय असा ही इज नॉट एलिजिबल सूट जाणना तेका आचार्य चाणक्य डिसाईड करतात तर नॉर्मल स्टुडंट्स वट्ट तेका घालूनचा आधी मी तेका चिक्के टास्क देते म्हणून एक होड रूम का लग्गी होरून जातात आणि दाखवतात पान बघ कितके पान असा हेंतो जोर वाता ना पाना पडतात पान नाही पाना पडतात तुझं काम काय म्हटल्यार तू पाना पडताना धरून का एट ए टाइम ट्राय कर का ॲज मॅक्झिमम पॉसिबल धरून का चंद्रगुप्तक कसा मी एट ए टाइम धरूंक माझं नाही जाणं ना बट टास्क इज टास्क करून का 1 महिना जाता दुसरा महिना जाता 6 months फेल्युअरचा वेल फेल्युअर दुःखाचा वेळ दुःख मला इट्स नॉट इझी पान कलेक्ट करण्यानंतर 6 महिन्यानंतर त्याच्यानंतर येवच मी योद्धा जाऊनचा एक ट्रेनिंग घेऊनचा काय वॉर सायन्स असा आर्ट असा काय मिलिटरी असा त्याचं ट्रेनिंग घेऊन हांगा इले मिलिटरी मतलब आर्म्ड ट्रेनिंग ह्या मी काय करतेचे पाना धरतेच ता जाऊन आचार्याकडे विचारता तुम्ही मका तुमचा उद्देश काय मका हांगा आपण हाडोनचा काय उद्देश आचार्य चाणक्य काय सांगत ना त्याच्यानंतर स्टोरी इज लॉंग आय डोंट वॉन्ट कट इट शॉर्ट मेक इट शॉर्ट काय जाता म्हटल्यार पुढे जाताना क्या बॅटल फील्ड असा काय टोर्नामेंट असतात तेंतू तेका यूज जाता कसा म्हटल्यार धरताना आर्म्स काय असा स्ट्रॉंग जावन असता काय टेन्शन बिल्डअप झाला होता यूज्ड नॉट यूज्ड अप अनयूज्ड ता यूज अप जावन टेन्शन रिलीज जावन आर्म्स त्याचा मजल स्ट्रेंथ स्ट्रॉंग झाला होता आणि धरताना ऑफकोर्स यू यूज युअर लेग्स द लेग काय मजल्स असा ता ಕೂಡ स्ट्रॉंग जावन असता आणि फोकस त्याचा बघूनचा काय रीत असता व्हेरी मच टाइमली डिसिशन्स क्या घेऊन तर कॉन्सन्ट्रेशन मस्त इम्प्रूव्ह झाला असता ता पुरा तेका पुढे जाऊन यूज जाता तांच ह्या एक नमनी एक्सरसाइज स्पोर्ट्स काय मी सांगले रे एक नमनी ट्रेनिंग फिजिकल ट्रेनिंग ता आमका आता आमकां गोत्त जाणना फेल्युअर येतना आमकां गोत्त जाणना ओ मॅन आय फेल्ड आय वर्क सो हार्ड बट तापूरा सोडून जण काय सांगतात तापूरा सोडून ह्या फेल्युअर कसलक माझ्या जिवनांत आसा ता फर्स्ट क्वेश्चन माझन पुरोन आसला काय तरी एक बेस्ट क्वालिटी आसा म्हाकाच गोत्त ना आसला ता भायर हाडूंक ह्या फेल्युअर म्हाका इलासा ह्या फेल्युअर एक टीचर वरी माझाने बेस्ट काय आसा ता भायर हाडूंक इलासा म्हाका स्ट्रॉंग करता म्हणून ह्या फेल्युअर इलासा आता थॉमस एडिसन लाईट बल्बचा इन्व्हेंटर काय सांगतात म्हटल्यार आय हॅव नॉट फेल्ड मी फेल जाल नसे आय हॅव फाउंड 1000 ways नॉट हाऊ टू डू इट 1000 वाटो मी फाइंड आउट केले कसा करू नये म्हणून तसंच आम्ही फेल्युअर बघूनच आमका डीपर अँड डीपर जाऊन एक अवकाश मिळतात त्या टॉपिकांत कसलं केलं ना एक और पटी ट्राय करते ह्या सामाना एक और पटी ट्राय करते ह्या कुडा सामाना सो आय नो द मिस्टेक्स काय करू नये म्हणून म्हाका गोत जाल्यार काय करका म्हणून इजिली गोत जाता म्हाका आणि हाऊस पापीस कुडा तेणी सपोर्ट करका इट्स ओके टू फेल नेक्स्ट टाइम ट्राय करी येत तुझं नाही जाता मोटिवेट करका माझा इंजिनिअरिंगचा एक एक्सपिरियन्स असा वेवर इन सेकंड इयर अंत इन्फोसिस कॅम्पस कनेक्ट प्रोग्राम होता इन्फोसिस कंपनी थ्रू ऑर्गनायज केला होता स्टुडंट्स मोस्ट ऑफ देम सम ऑफ देम ओनली 20 सिलेक्ट झाले होते
तेंतू मस्त नांवां ना होता 120 स्टुडंट्स आउट ऑफ दॅट 20 ता म्हाका समा दिसला ना आनी डिप्लोमा स्टुडंट्स ಕೂಡ येतात सेकंड इयरांत डायरेक्ट जॉइन जातात तेंकां एकय नाम ना होता आय वेंट अप टू माय प्रोफेसर मी त्यांच्या कडेन विचारलें ह्या काय कांचा बेसिसांत तुम्ही स्टार्ट केलं सर तर कांचा बेसिसांत सिलेक्ट केलं सर तुम्ही म्हणून म्हाका गोत्त ना आपले आप ता एक आयडिया आयला म्हाका कसलं तरी स्टार्ट करूं का इम्प्रुवमेंट करूं का म्हणून आय डिडंट टेक इट एज अ फेल्युअर आमकां सिलेक्ट करना आसा काय एक फेल्युअर जावन दी काय एक टायटल जावन दी ताक म्हाका मेळ्ळा ना जाल्यार दॅट इज नॉट माय डेफिनेशन अँड माय डेस्टिनेशन दॅट इज नॉट माय डेस्टिनी त्याचं नाही वेर काय का एक प्रेरणे असा कसला का असा ता म्हाका अर्थ करूं का आय टूक इट एज एन ऑपॉर्च्युनिटी मी माझा फ्रेंड्सा वाटतं सांगलें मी आता एक ट्रूप करूं का स्टार्ट म्हणून एक इच्छे धरलें तू येता का म्हणून ता सांगला म्हाका हट्टी आणि असा घरा ता विलेज काम असता म्हणून सांगाल चलो ठीक आहे आय वेंट टू अ नेक्स्ट पर्सन तू येता का त्यांचा प्रॉब्लेम काय आसा तांकां ऑपॉर्च्युनिटी मेळना ना आसा ता मी काय माझं काय आसा म्हाका देवंक काय जाता म्हणून दॅट केम टू माय माइंड तसा फर्स्ट आय वेंट टू डिप्लोमा स्टुडंट्स कडे गेल्लें त्यांचं एक ओपिनियन विचारलें दे वर व्हेरी हॅपी आमकां ऑपॉर्च्युनिटी मेळना ना असं काय तरी आमी करतोच न्ही का सपोर्ट केला दॅट इज नॉट अ फेल्युअर ऑपॉर्च्युनिटी इल्ला हांगा आणि नॉर्मल स्टुडंट्स काय आसत ಕೆಲವು स्टुडंट्स इन्फोसिस कॅम्पस कनेक्ट प्रोग्रामांत इन्वॉल्व होते तेंतू ता होते तेणी ಕೂಡ सांगला आम्ही ता सोडून ह्याका येतो म्हणून दॅट वॉज लायक अन अचिवमेंट फॉर मी 30 स्टुडंट्स होते तेंतू चॅरिटी केल्लो आमी आणि मेंटली रिटार्डेड स्टुडंट्साक एक प्रोग्राम कंडक्ट केलो दुसरे स्कूल्स आणि कॉलेजांत पेपर प्रेझेंटेशन कॉम्पिटिशन्स ऑर्गनायज केल्लो स्पॉन्सर्ड आमचा कॉलेजाक इंजिनियरिंग कॉलेजाक एक वर्स वरी टील 1 इयर दे वर नॉट नोईंग कोणाक गोत्त ना होता आणि स्लोली आम्ही इंट्रोड्यूस केलो हे आमच्या फुल फ्लेज ट्रेनिंग ट्रूप असा करतसो आम्ही म्हणून आणि मस्त सपोर्ट मेळ्ळा आसा मस्त सपोर्ट मेळ्ळा आसा सो दॅट वॉज नॉट अ फेल्युअर आमकां ऑपॉर्च्युनिटी आसा इन्फोसीस आसा इन्फोसिस वरी तुम्ही करियत काय तरी ताई ऑर्गनायझेशन विथ द पीपल्स जाला आसा आमी वट्ट जावन फेल्युअराक हँडल करियत ताका सपोर्ट हवें अंडरस्टँडींग हवें सपोर्ट अँड ट्रस्ट बेस ताचो इम्प्रूव जावंक म्हटलं शिल्पा तुम्ही सांगूनचे एक ऑपॉर्च्युनिटीचे एक डोर क्लोज जाल्यार आनी एक Exactly. ऑपॉर्च्युनिटीचे डोर ओपन जाता Exactly. बट आतांचे सिच्युएशनांत काय ते म्हटल्यार धाकट्यांनी दखलं दसनत सान दसनत विन जाली तर एक विक्ट्री तेंच्या माइंडांत आसा सडन आतां सोलावल्यार सडन सोलवतो कुठले तांस एक म्हणजे स्ट्रेस येता एक खिन्नते म्हणतो एक डिप्रेशन म्हणतो आता गणेश ओंदे तुमचे स्पोर्ट्सांत ओंदे या खिन्नते या डिप्रेशन मॅनेज करे स्ट्रेस मॅनेज करे कसलं तरी एक उपाय आसा काय मतलब एक फेल्युअर होऊन धालस आमकां आता तुम्ही पॉझिटिव्ह घेऊन का म्हणून सांगलो आमच्या फिल्डांत स्पोर्ट्सान सांगूचे जाल्यार आमी एक मॅचक भायर हरोवन जातो थंय एक टीम चांग आसता कॉम्पिटिशन चांग येता कॉम्पिटिशन चांग येवन एक पॉयंट दो पॉयंटांत तेणी सोलोवचे पुरो येता इल्लेर आमी सांगूच्या एक गेम जाताना फस्ट जावचे हात देवे म्हणून सेकंड करूनच्या कसला म्हणतना सेकंड देतानंतर तेंका गोत जाता तेणी विनर्स तेणी विन जाला असं म्हणून तेणी विन जाताना ते सेकंड जाताना काय जाता थंय तेंच्या लिडरशीप क्वालिटी येता तेणी त्या माइंडांत येणंत ना आमी सोलो म्हटल्यार एग्जामांत रिजल्ट येयल्यार माता वयर आमी हात दवरतो असं म्हणून बट स्पोर्ट्स अंता आमी काय सांगतो तेंच्या मॅच बघे नेक्स्ट थंय सांगतो नेक्स्ट मॅच आसा तेंच्या मॅच बघे तुम्ही कसलक सोलला तुमच्या वीक पॉइंट खंय आसा तुम्ही आत्ता सोलला ते मात्र दवरूनच आमी सांगनत ना तुम्ही कसा म्हटल्यार तेंच्या मॅच बघे तेणी कसा खेळतात तेंच्या लगी विचार रे कसा विचार रे कितके पट्टी तुम्ही प्रॅक्टिस करतात कितके घंटो प्रॅक्टिस करतात तुमकां कोण मोटिवेशन तेणी पुरो बोलूंक सांगतात तेन्ना हेंच्या माइंडान ते आमी तसंत करूंक का तसं करतना तांकां गोत जाता थंय ते येता मागीर आमी भायर सपरेट बसून तांकां सांगतो ह्या मॅच जाल्यार हाडिना आनीक मॅच आसा एक वर सोडून 10 दीन सोडून 1 महिने सोडून आनीक मॅच आसा तांकां प्रिपेरेशन जावे कसं आता तुमचे विकनेस काय आसा तुमकां गोसा नाल्यार मी सांगते कसा विकनेस आसा तुमच्या फील्ड म्हटल्यार कसला म्हटल्यार आमी शिकोवचे मस्त आसा आमी थंयत डिप्रेशन गेल्यार आनी तांकां भायर हाडूंचे मस्त कश्ट आसा
स्पोर्ट्स फील्डांत आमी सांगतो कसं म्हटल्यार फुल्ल मस्त इंट्रस्ट इस्कुलांत कॉलेजांत जावन ती खेळोंक म्हणून ता येतानांत तेणी ॲक्टिव्ह जातात तितकें मी सांगते. आता तुमचे प्रकार गणेश. आणि एक सांग पॉईंट आमकां कितकी एक कॅपॅसिटी आसा का कितकी एक सामर्थ्य आसा का तर आमकां मेळताच. आमकां एक फेल्यूर जाला तसं म्हटल्यार आमकां त्या पोजिशनाक जावन त्या एक स्थानाक जावं आमकां जी योग्य तेची उणां आसा जाल्यार कॅपॅसिटीची की उणां आसा तेन्ना आमी काय करूंक का आमी आत्मावलोकन करूंक का आत्मान आमी खंय चुकलो सो थंय आमी एक हार्ड वर्क करूंक तेन्ना आमकां कॅपॅसिटी येता तेन्ना आमकां एक धैर्य येता सामर्थ्य येता तेन्ना ऑटोमॅटीक जावन आमकां स्थान खंडीत येताच. तसो जावन आमी एक फेल्यूर इला म्हणून तेजो फाटी जावचो न्ही तेजो फुडें कसो जावंक म्हणून थिंक करून. आतां फॉर एग्जाम्पल एक स्टुडंटाक एक MC करूंक म्हणून स्कुलांत आशे आसा तो येवजिता म्हाका पुरा कॅपॅसिटी आसा मी करते म्हणून जाल्यार दुसऱ्यांक वचूं ताका त्या स्थानाक एक कॅपॅसिटी आसा काय ना म्हणून तेन्ना ताका एक चान्स दिला म्हणून तो एक डिफरन्स जावचो न्ही तेन्ना हार्ड वर्क करत त्याच्या वयर तेन्ना ताका एक कॅपॅसिटी तेन्ना ऑटोमॅटिकल जावन ताका येताच ता पोजिशन. तसं जावन आमी फेल्यूर म्हणून त्याचा फाटी जावचो न्ही त्याचा फुडें कसो जावचो म्हणून एक थिंक करूंक. आता तुम्ही सांगल्या बरी आमचे सामर्थ्य कसले आसा ना आमकां गोत्ता का त्या सामर्थ्य प्रकार आमकां अवकाश मेळटा आमी ट्राय करका हार्ड वर्क करका म्हणून सांगणं. बट आमचे आतां समाजांत कसले जाता असं म्हटल्यार आतां धाकट्यांनी 10th जाल्या उपरांत कसाला घेवंक म्हणून आवशी बापाशींनी डिसायड करूंचें. 2nd PUC जाल्या उपरांत कसाला करका म्हणून आवशी बापाशींनी डिसायड करचें. कितें म्हटल्यार आमकां तर मनांत धैर्य ना आमची धाकटी रॉंग डिसिशन घेतीत रॉंग चॉयस करतीत म्हणून सांगणं. ते फ्रीडम ऑफ चॉयस आमी आमच्या धाकट्यांक केन्ना दिवंक खंयच्या लिमिटान दिवंक. शिल्पा तुमचें ओपिनियन कसलें? आता फर्स्ट ऑफ ऑल धाकटा जलमता ताका काय गोत्ताच ना त्याचा काय त्याचा कलर काय त्याचा कास्ट काय त्याचा नाव काय म्हणून आय लिंक इट. सो ताका काय गोत्ताच ना निदान ताका मे बी इन 2 months or 3 months नाव गोत जाता आवस बापूस कोण म्हणून गोत जाता. सो एक अरीव येता ताका ता सांचो होड जाताना एक आमकां आमचो आयडेंटिटी काय आसा आमकां बॅकग्रावंड काय आसा ताका गोत जाता. वी आर कंडिशन्ड दिस इज कॉल्ड कंडिशनिंग. हेंचा भितूरच आमी ह्या व्हरतो जीवनभर ह्या आमी व्हरतो. हेचने आणिके आसा आमचा काय मूल आसा आमचं अस्तित्व काय आसा हेचने आणिके आसा. इंडिव्हिज्युअली चॉईस आसा एक योचन आसा इंडिव्हिज्युअली आमी एक्सपिरियन्स करतो जीवनाक. आता आवस बापूस आसा काय जाता म्हटल्यार दे हॅव लिव्ड अ लायफ सर्टेन वे त्यांचं एक रीती आसा जीवन तेणी काय एक्सपिरियन्स केला आसा ता एक रीत आसा. ता आमी आमचा धाकट्यांचा वेर घातल्यार त्यांचंही ऐकूंक नाही घालूंक ट्राय करतात. मी ह्या केल्ले होते ह्यांचं आमच्या कास्टांत ह्यांचं जाता तुये ह्या कर तेका इष्ट आसा का त्याचा काय प्रश्न आसा का तेका काय प्रॉब्लेम आसा का ता कसलेक करूंक तेका इष्ट ना ता मूल काय प्रॉब्लेम आसा त्याचा आम्ही ट्राय करका अर्थ करूंक. वी हॅव टू अंडरस्टँड वाय द क्वेश्चन वाय यू शूड अँड यू शुडंट त्याचा मधी एक असा वाय कसलेक करूं का कसलेक करू नये ह्या चॉईस कसलेक करूं का ह्या चॉईस कसलेक करू नये म्हणून. एक धाकटेक डॉक्टर जावं का म्हणून आशा असता या सिंगर तू आर्किटेक्चर कर आर्किटेक्चर तेका ता हात ता माइंड ता आर्किटेक्ट वरी काम करना ना कितके ट्राय केल्यारो तितके येणा ना. कसलेक म्हटल्यार त्याचा इनर वॉइस इंट्युइशन काय आसा ता काय सांगता आय हॅव टू सिंग आय वॉन्ट टू बी अ डॉक्टर आय वॉन्ट टू ट्रीट पेशंट्स लिसन टू द किड्स. त्यांचं वाटतं बसवून फ्रेंडली वे चाणक्य का सांगतात टिल 6 to 7 years स्ट्रिक्ट एक प्रीत असों का धाकटी भगवंताचा समान म्हणतात आम्ही हां त्याच्यासाठी एक प्रीत असों का आफ्टर 7 years टिल 14 years चिक्के स्ट्रिक्ट आणि फ्रेंडली एटमॉस्फियर. आता बगीन होड जातात 12 years 13 years नंतर टीनेज एडॉलसन्स पिरियड त्यांचं माइंड कुडा मूड स्विंग मस्त असता त्यांका चॉईस ऑप्शन्स कुडा मस्त असता. काय ऑप्शन तुका समा काय ऑप्शन तुका ह्या समा ना दिस इज नॉट द राईट वे बोलोंक का त्यांचा वाटतं. ह्या आता काहीतरी एक चूज केल्यार चूक केल्यार वी वॉट वी डू वी स्कोल्ड देम ह्या चूक कसलेक चूक कसला जाता आमचं जीवनांत काय एफेक्ट जाता सिट अँड टॉक टू देम ॲज फ्रेंड्सा वरी दोस्त वरी एक बोलका त्यांचा वाटतं थंय ट्रस्ट बिल्डअप जाता थंय तांकां एक फिलींग येता इन फ्युचर फॉरवर्ड कमिंग फॉरवर्ड मी ओपन अप जावं का त्यांच्याकडे आणि ओपन अप जावन फ्रेंडली वेंत बोलका
तेणी काय सांगनात ना ते ऍक्सेप्ट करतात. फर्स्ट ऍक्सेप्ट करतात. ऍक्सेप्टन्स फर्स्ट ऑफ ऑल. ऍक्सेप्ट चॉयस एक फ्रीडम. सेकंड वन फ्रीडम देवंका. तेंका एक चॉयस असता. कितके ट्राय केल्यार कुडा एक इंजिनियर जावन दी. विजय प्रकाश सिंगर इंजिनियरिंग केल्लें होते. इज अ सिंगर. रमेश अरविंद इंजिनियर सॉफ्टवेअर ऍक्टर इतके कुडा जावन दी. हा कोण होते दत्तात्रेय शायद दत्तात्रेया. ही इज अन इंजिनियर. ही इज वर्कड इन IIT अँड ऑल्सो आय गेस इस्रो काम केले होते आणि ऍक्टर कुडा दोघे करयेत दोन्ही करयेत एक चूज करयेत. तू सपोर्ट करका. इट्स ओके टू डू दिस. ह्या कुडा कर तुझा इष्ट. दॅट इज इम्पॉर्टंट. रेस्पेक्टिंग द चॉईस. अंडरस्टँडिंग. एक ट्रस्ट बिल्डअप जाऊन का. फ्रीडम आसका. फ्रीडम ऑफ स्पीच. आयकोंक का धाकटी काय सांगतात धाकटी काय असता दे आर नॉट मॅच्युअर्ड असतात. तेणी कुडा एक लायफाक बगला आसा तितके कोसका तितके एक्सपिरियन्स केला आसा ताका रेस्पेक्ट करता. ओके आमी आतां 2 एपिसोडांतय धाकट्यांक कशें मौल्यवर्धन करचें, धाकट्यांक कशें संस्कार शिकोवचे, शिक्षणा म्हटल्यार कसले म्हणचे बगे आमी मस्त बोल्लो आसा. मस्त पेरेंट्स आसा एक इन्फॉर्मेशन आसात. तुमकांय हे अनुभव आसात. बट माझे आतां नेक्स्ट क्वेश्चन म्हटल्यार आमचे एक आत्तांचे धाकट्यांक आनी एक 25 वर्सां आदी आसले धाकट्यांक हे हब्बಗಳು आसूंदे एक सेलिब्रेशन्स आसूंदे एक आचरणे आसूंदे तेचे ಬಗ್ಗೆ आत्तांचे धाकट्यांक आचरणेचे ಬಗ್ಗೆ एक इंट्रस्ट एक चूर उणेत आसता. तांकां एक नव्या ड्रेस गावता एक पटाकी सोडूंक गावता म्हटल्यार दिपावली. चवथी म्हटल्यार एक प्रोसेशन बघूंक दावंका म्हटल्यार तिकतत चवथी. बट त्याचे पार्ट्सून ते एक्झॅक्टली कसे हब्ब करूंचे कसलेच करूंचे त्याचे इम्पॉर्टन्स कसले म्हणून सांगून मोस्टली आमचे मस्त धाकट्यांक गोतना. तसं असताना आमच्या इथं समाजांत आता आमकां देवस्थान आसत. आमचे शिवपाडी देवस्थान आसूं दे अथवा कशकोडी देवस्थान आसूं दे अथवा मुलार देवस्थान आसूं दे आमी धाकट्यांक आतां संस्कार शिकोवे आमचे कुटुंबाचे जबाबदारी कसले ಪೇರೆಂಟ್ಸಾಚೆ ಜವಾಬ್ದಾರಿ ಕಸಲನ್ बोल्लो. आता आमचे देवस्थानಗಳು आमचे धार्मिक ಈ संघ कसले आसाय त्यांच्या जबाबदारी कसले आसूंक पुरो. आमी ॲज ए पेरेंट अथवा ॲज ए चाइल्ड आमी धार्मिक क्षेत्रांसून आमच्या देवस्थानांसून आमी कसले निरीक्षे करता तुमचे प्रकार आमी ಈ ಹಬ್ಬ ಆಚರಣೆ आमचे सनातन धर्म उंदे हिंदू संस्कृती उंदे हे आचरणेच्या ಬಗ್ಗೆ आमच्या संघाच्यानी आमच्या वडील मनीस असत आमच्या देवस्थानात तिने कसलं करका म्हणून तुम्हाला दिसता. प्रथम जावन आमी धर्माचरणेचो इंट्रस्ट देवताराधने धर्माचरणे याचा इंट्रस्ट धाकट्यांक येवंक जाल्यार प्रथम जावन तांकां उपनयन जाता शिकोवंक संध्यावंदन. तर संध्यावंदन शिकनांतल्यार तांकां देवता आराधने संध्यावंदन शिकोवन ताका कर्तव्य प्रति एकलें संध्यावंदने ताका कांय फल ना म्हटलें आसा. ಕೆಲವು ಜನ ವಿದ್ವಾಂಸಣಿ सांगतात संध्यावंदन फल ना ताका कर्तव्य प्रति कोण एक उपनय संस्कारान दिलेसत तांकां संध्यावन ताका कर्तव्य जावन येता. आतां कसो आमी ट्राफीक रुल्स फॉलो करतात तांकां काय तेंतू काय फल ना आमकां ब्रेक केल्यार फायन घालता. तसंच संध्यावंदन करूनचा प्रत्येक लोक कर्तव्य ता सोडल्यार त्याचा वाटतो अधर्म मार्ग आमी फॉलो केल्ला वरी जाता. तर प्रथम केन्ना आमी संध्यावंदन करतो का तेन्ना ऑटोमॅटीक आमकां धार्मीक नंबिके येता आत्मविश्वास येता. आमी संध्यावंदन म्हणटा गायत्री जप म्हणून आसा. गायत्री तर सायंटिफीक जावन प्रूव हे जाला आसा तेंचो मस्त बेनिफिट्स आसा आमचा आरोग्याचे बेनिफिट्स आसा एक पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट जाता आमचो सोत्त ताये पुराय आसा. तसं जावन फस्ट आमी शिकोवंक जाल्यार धाकट्यांक संध्यावंदन ता आद्य कर्तव्य जाला आसा. केन्ना आमी संध्यावंदन करता तेन्ना ऑटोमॅटीक धार्मीक नंबिके येता. तेन्ना आमकां धार्मीक आचरणे काय आनी आसा आमचा गणेश चतुर्थी आसा अष्टमी आसा दुसरे शिवरात्री आसा आनी दुसरे आचरणे आसात. ता पूर आमकां एक भाग वयसूंक एक प्रेरणा येता देवाचो प्रेरणा येता. आनी आमी खाली धाकट्यांक म्हटल्यार सांगूंक जाणा आमी कोण व्हडली असो घरा तेणी ता फॉलो करूंक तेन्ना ऑटोमॅटीक जावन ते धाकटे तांकां तेंचो वट्टे ते आचरणे करतात. ह्या आनी एक धार्मीक क्षेत्रांत एक नवे जावन काय एक आचरणे करूंक एक धार्मीक क्षेत्र म्हणटात ते एक वर्षावधी पर्व म्हणून आसता. आसा शिवरात्रिका आनी दुसरे पर्व म्हणून आसता थंय आमी पार्टिसिपेट करूंक केन्ना आमी पार्टिसिपेट करतो कंटिन्यूअस जावन तेन्ना ऑटोमॅटीक जावन आमकां संस्कार येता. आमी काय एक नवे जावन एक इव्हेंट धाकट्यांक पुरा धार्मीक शिक्षणा म्हणून एक इव्हेंट स्टार्ट करूंचा अगत्य ना म्हणून मी कसं म्हटल्यार ऑलरेडी ते हांवें तितके एक वार्षिक कार्यक्रम जायत आसता तेंतू आमी पार्टिसिपेट करूंक
ಕಸಲಕ್ಕೆ म्हटल्यार आमी एक देवस्थान जावन एक ಒಂದು ಹಾಲು ಪಾಯಸ एक रुद्राभिषेक एक मंगलार्तिक एक हरिवणा नैवेद्य ह्या देऊन येतो एक सुत्त घालून येतो सुत्त घालतानाच आम्ही दुसरं आमचं मातेत दुसरं असतं तो तसं येईल असं ह्या येईल असं ह्याच असतं आमच्या मातेर आम्ही कितके एक इन्वॉल्व जाऊन जाता तसं जावन धार्मिक क्षेत्रात अन्य क्षेत्रे कृतं पाप पुण्यक्षेत्र विनाशती म्हणून आम्ही काही दुसरं काय केलं पाप केलं पुरं त्या पुण्यक्षेत्रात गेल्यार त्या पुरं नाश जाता की तसं जाऊन आम्ही खाली एक एक एकदा जाऊनचं एक काय काय एक सेवे आसा त्या देऊनचं येऊनचं तसं नाही थंय इन्वॉल्व जावंक थंय एक काय का काम आसा आमकां एक देवता अनुग्रहांत एक देवस्थान आसा पुरो जाणांक केलो जाणांक आसतना आता आमचं एक देवता अनुग्रह आसा आमचं हिरेचं एक त्यांनी एक देवस्थान करून दिलं आसा तेंतू एक काय काय आचरण आहे तेंतू पार्टिसिपेट करून आमचं आद्य कर्तव्य झालं आसा केन्ना आमी पार्टिसिपेट करतो का तेन्ना ऑटोमॅटीक जावन त्या पुरो धार्मिक आचरणे आमची संस्कृती आमचे ओट्टच आमचे ओट येता म्हणून मी सांगूंक इच्छा करते आणि मी एक ॲड करूंक इच्छा करते हांगा टेम्पल अंत काय जाता असं म्हटल्यार आत्ता आम्ही सांगून देतो पुरा संध्यावंदने कसा करूनचा श्लोक कसा सांगूनचा पठण करचा म्हणून सांगून देतो त्या श्लोकाचा अर्थ इम्पॉर्टंट माझा ओपिनियन ह्या धाकट्यांक सांगताना त्याचा अर्थ आता विष्णू सहस्रनामाचा विश्वम नमः विश्वे नमः विश्वम म्हटल्यार वर्ल्ड मी वर्ल्ड तू ये कृष्णा मी ये कृष्णा तू ये विष्णू ता बेसिक अर्थ सांगून दिल्यार भगवद्गीतेचा अर्थ सांगून दिल्यार अँड त्याचा यूज काय असा जीवनांत कसाला त्याचा यूज कसा अप्लाय जाता ता सांगून दिल्यार मस्त सांग म्हणून माझा ओपिनियन अर्थ गोतच ना आमकां अर्थ गोतच ना श्लोक सांगतात श्लोक म्हणूनच आम्ही येवचतो फॉर एक्झाम्पल एक घटना झाला होता रिसेंटली मी एक व्हिडिओत बघले होते पूजा जाता नवरात्रीचा पुरा जाणां पूजा करतच दे आर यू नो टेकिंग राउंड टुअलिंग पूजांतच मन आसा सगळ्यांचा ह्या पंडित काय करतसा ह्या काय असा भट ओपन करून व्हॉट्सअप क्रिकेट बघतसा त्याचा मायकांत ह्या श्लोक जात असा क्रिकेट बघतसा ह्या अँड जणांक गोतच ना श्लोक नाही श्लोक सांगता ऑब्झर्वेशन ना स्पोर्ट्स तुम्ही सांगा जरी धार्मिक आणि स्पोर्ट्स बॅलन्स करतसा म्हणून कसं म्हटल्यार त्या टायमाक क्रिकेट जात आसा क्रिकेट सोडूंक जाणना टायमांत पूजा सोडूंक जाणना तेकांच ना असल्यार ता कसा देवंक जाता दुसऱ्यांक ह्यांच्या फिल्डांत आमचे एक हें आसा आतां एक आमी स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी करतना एक प्रार्थने करतो प्रार्थने म्हटल्यार आदी देवाचंत एक कबड्डी कोर्ट करताना कबड्डी खेळच्यान आदी एक नारळ फोडतो आम्ही ता एक धार्मिक पुरो आमच्या स्पोर्ट्सांत आसा ना म्हणटणे ना स्पोर्ट्सांत स्ट्रेस येयल्यार आमी जावचे ध्यानाक आमच्या कसं म्हटल्यार म्युझिक घालतो मेडिटेशन म्हणून ता मेडिटेशन म्युझिक घालतो नाल्यार ओमकार घालतो ताय आमच्या फिल्डांत आसा ना म्हणटणे ना बट त्याच्या वट्टेक स्पोर्ट्सक इम्पॉर्टन्स देवंक म्हणून मी सगळे लग्गी इच्छांच्या आणि टेम्पलांत महाभारत रामायण जाऊन दी काय जाऊन दी एक स्क्रिप्चर बुद्धिझम जाऊन दी जैनिझम जाऊन बिकॉज आय बिलीव इन जैनिझम अँड बुद्धिझम ताय जाऊन दी काय सांग मेळता आमकां स्क्रिप्चरसून जैनिझम काय सांगता ॲनिमेट आणि इनॅनिमेट लिव्हिंग थिंग्स आसून दी नॉन लिव्हिंग थिंग्स आसून दी सगळ्यांत एक देवाचा एक सोल आत्मा असा म्हणून बुद्धिझम कुडा अद्वैत खंयका फिलॉसॉफी एक फॉलो करता म्हणून माझा एक ओपिनियन कसं लायक म्हटल्यार दे बिलीव इन स्पिरिट सोल पावर तसासाठी काय सांग असा टेम्पलांत सिर्फ नॉट जस्ट भगवद्गीता आणि हिंदुइझम काय सांग मेळटा म्हाका काय आसा त्याचा विशयांत तांकां नॉलेज येवंका आणि महाभारतांचं नानान खातो आसा मस्त कॅरेक्टर्स असतात महाभारत इज वास्ट लाईक एन ओशियन मस्त कॅरेक्टर्स असतात त्या कॅरेक्टरचा एक एक्सपिरियन्स असता काय का शिकोंक मेळटा ता घेवन धाकट्यांक बेसिक काय असा स्टोरी सांगोंका कसले कर्णान असा केला कसले कृष्णान ह्या डिसिशन घेतला आम्ही कसा बिकॉज आमचा लाईफांत खंय का अप्लाय जाता म्हाका पर्सनली जाला सा मी आता बोलताना कृष्णान असा केला होता म्हाका असा कर नये ताणी असा डिसिशन घेतला भीष्मानं मी काय करका ता येता आमकां नॅचरली त्याच्यासाठी ह्या आणि असा कथा असा इट इज नॉट जस्ट अ स्टोरी वे ऑफ लिव्हिंग ता पुरा टेम्पलांत आणि घरा कोडा हाडका ता घेवंक हाडका कसलेक असा करता कसलेक असा जाल्ला होता आम्ही काय करका ह्यांच्या सिच्युएशनांत म्हणून आता अर्थ करूंक जाल्यार महाभारत रामायण जावन दी शिवपुराणा जावन दी बुद्धिझम जैनिझम एवरीथिंग इज इम्पॉर्टंट सगळें इम्पॉर्टंट एक समान दृश्टी येता ना जाल्यार होड जाताना एक
जाती काय डिस्क्रिमिनेशन असं ता येता आम हिंदू युअर अ मुस्लिम युअर अ क्रिश्चन तुमचा सगळ्यांचा एकच मूल आम्ही डिवायड केला सो आमचं स्वार्थ डिवायड केला सा आम्ही सगळ्यांक प्रोटेक्ट करूयेत टुगेदर वॉक टुगेदर पॅरलली जाऊयात गणेश चतुर्थी ಕೂಡ ಸೆಲೆಬ್ರೇಟ್ करे क्रिसमस ಕೂಡ करे सांग टेक द गुड लिव्ह द बॅड फ्रीडम फाईट ಅಂತ साथ आम्ही वट्टच केला 1857 रिवोल्ट स्टार्ट मुस्लिम आणि हिंदूस वट्टच केला आता कसला डिव्हिजन ह्या पुरा येऊन का चालर वट्ट ता स्टोरीज नॉन स्टोरीज काय असा पुरा आदले टायमात काय झाला होता ता पुरा इट प्लेज अ इम्पॉर्टंट रोल मी सांगूचे जाल्यार आमच्या स्पोर्ट्स म्हटल्यार सर्व धर्म समन्वय स्पोर्ट्स बघूनचे तांत थंय खंयचे धर्म येणार ना तो आमच्या कोर्ट भितर खेळताना काय म्हटल्यार आमच्या ओन थिंक आत्ता प्राइज हाडूंका पार्टिसिपेट करूंका प्राइज हाडूंका आमच्या स्पोर्ट्सांत सांगोनचेंत तांत तुम्ही पार्टिसिपेशन करे खेळे प्राइज हाडे तितूंत आमचे सांगोनचें म्हटल्यार आजचं टॉपिक शिक्षण म्हटल्यार तितूंत मस्त इम्पॉर्टंट मेळटा आसा मी सांगते तुम्ही आज बघतले बरी आमचे आज कोण शिक्षक असत आहे तिने बरे हंगा बोलूंक मात्र नाही बोललेले तिने खंडितवून त्यांच्या पूर त्या टॅलेंट प्रॅक्टिकली दाखयत असत उदाहरणेस आमचे गणेश प्रसाद केदनाय देवस्थानांत धर्माचरणेंत केदनाय पुढे असतात विद्याधर केदनाय ग्राउंडांत असतात तसेंत आमचे शिल्पा किती तिने बोलले जातात त्यांचे हव्यास देखील तसेच मस्त आर्ट कलेस इम्पॉर्टन्स देतात तिने आमच्या भाषेंत पद बरवलेंसा ती पद सांगतात प्रहसन बरयतात निर्देशन करतात संमेलनांत कार्यक्रम देतात शिल्पा एक पद तुम्ही बरयल्लं एक सांग आमच्या वीक्षकांचं चिके सोर पडला सर बट आय ट्राय तंद्र ना आमची भाषा कोंकणी आमची रीत कोंकणी आमची हृदय कोंकणी कणकणांत कोंकणी कणकणांत कोंकणी कोंकणीच्या वैभवांत आम्ही फुलोया कोंकणीच्या समुद्रांत आम्ही पेवोया कोंकणीच्या वैभवांत आम्ही फुलोया कोंकणीच्या समुद्रांत आम्ही पेवोया कोंकणीच्या घनते आम्ही उरोया कोंकणीच्या गेलवाक वट्ट सेरवोया आमची भाषा कोंकणी आमची रीत कोंकणी आमची हृदय कोंकणी कणकणांत कोंकणी कणकणांत कोंकणी सकल कला वल्लभाचा भंडार मी पावलं वैर पावलं धरून साधन करी आम्ही वडिलाचं ज्ञान आमका वाट दाखवून दी अनुभवाचा दिवो भविष्य उज्ज्वल करून दी आमची भाषा कोंकणी आमची रीत कोंकणी आमची हृदय कोंकणी कणकणांत कोंकणी कणकणांत कोंकणी थँक्यू मस्त चंद करून पद सांगितलं शिल्पा बरयल्लंय मस्त वर्डिंग्स मस्त चंद जालें आसा तुम्ही निजवून मल्टी टॅलेंटेडच म्हणून सांगून दिसता आता तुम्ही शिक्षण म्हणचे एक टॉपिकाच्या ಬಗ್ಗೆ तुमचे तिग्गण्यो तुमचे एक मस्त एक तुमचे अनुभव असून दे तुमचे ज्ञान असून दे तुम्ही वांटून दिलं सो आता तुमचे प्रकार आता या कार्यक्रम आमचे समाजाचे धाकट्यो बघीत असतील वडील मनीसो बघीत असतील आमचे बरे एक मध्यम एजाचे बघीत असतील तांकां परत तुम्ही कसले एक मेसेज देऊन काम निश्ट करता आमच्या फील्ड शारीरिक शिक्षण इल्लर दैहिक शिक्षण इल्लर मी सांगोंच्या एक्केंत पूरा ಡೈಲಿ 24 ಗಂಟೆ ಅಂತ 1 ಗಂಟೆ ಡೈಲಿ ವಾಕಿಂಗ್ करूंका 1 घंटो वॉकिंग केल्यार मिनिमम 3 किलोमीटर आम्ही 4 किलोमीटर्स वॉक करतो डेली आम्ही हेल्थक राती न्हिदोंक न्हीद येता छांग आणि बॉडी फिटनेस असता म्हणून मी सांगते आणि दोन सांगते अनेक कसाला म्हटल्यार एक पूर जन स्विमिंग शिकोंका स्विमिंग शिकल्यार होल बॉडी एक्सरसाइज असता स्विमिंग कसाला म्हटल्यार ताका एज ना ल्हानसून कितके व्हडले असतात त्यांनी पूरा स्विमिंग करूयात स्विमिंग अंत पूरा येता ध्यान येता आरोग्यक ब्रिदिंग कंट्रोल येता आणि बॉडीक एक्सरसाइज येता आणि सेल्फ डिफेन्स येता मी पूरा जाणांक सांगूचे एकंत स्विमिंग शिकोंक म्हणून तितकेंत माझे एक ओपिनियन मी सांगते गणेश एक धाकट्यांक धार्मिक शिक्षण जेवणचा तर आमचं आद्य कर्तव्य झालं असं कसाला म्हटल्यार
धर्म मार्ग मात्र सुखाक हेतू म्हटलं असा आधी शास्त्र आणि अधर्म मार्ग दुःखाक हेतू केदना आम्ही धर्माक विरुद्ध जाऊन चालतो का आता धार्मिक शिक्षण धाकट्यांक जन्नो का त्यातनं ता एक धार्मिक अधर्म मार्ग म्हणजे ते एक स्लो पॉयझनवर तर आत्ता कळलं ना त्याचे एफेक्ट आमचं फुडलं जनरेशन आहे ता कळतं तसं धार्मिक शिक्षण अगत्य जाऊन देवंक केदना फॉर आम्ही एक एक्झाम्पल देवचं जाल्यार आमचं एक शास्त्रान धर्मार्थ काम मोक्ष म्हणलं मोक्ष इज लास्ट स्टेज म्हणतात तसं जाऊन आम्ही ह्या एक जीवन सोडताना आम्ही आमचं लगी इन्शुरन्स पॉलिसी असंक पुरो आमच्या लगी FD असंक पुरो आमचं जागो असंक पुरो कसले आम्ही होरनो ना आम्ही ह्या एक भारताकांड भूमीत असो ह्या भूमी सोडून जाताना म्हटल्यार आम्ही स्ट्रेट फॉरवर्ड सांगलं डेथ म्हणजे मरण म्हणून आम्ही काय होरनो आम्ही होरांचं कसं इवन आमचे शरीर होरनो शरीर भस्म जाऊन जाता आम्ही होरांचं आमचं आत्मा वाटतं आमचं सुख आणि ह्या पाप आणि पुण्य येतं हे पाप पुण्य कसं येतं म्हटलं आमचं धर्माचरणे हे धर्माचरणे फॉलो केल्यार पुण्याच असतात त्यातनं आमके एक लायक शरीर आता नेक्स्ट जन्मान ते लायक शरीर प्राप्त हे मानव शरीर म्हणून तितके सुलभंत मेळना ना म्हणतात तर ह्या मानव शरीर ह्या जन्मांत आमकां मेळ्ळें असं म्हटल्यार त्या पूर्व जन्मांत आम्ही केल्ला एक लायक काम तसं जावन ह्या जन्मांत आम्ही लायक काम करूंक केल्यार नेक्स्ट जन्मांत आमकां खंडीत लायक जाता ह्या जन्मांत आम्ही लायक एक कार्य करूंक जाल्यार धर्माचरण मार्ग आमकां अगत्य जाला आसा आणि आत्ताच धाकटेंक धर्माचरणे शिकोवंक कसालक म्हटल्यार आम्ही आमचे एक परंपरेंत एक श्राद्ध प्रक्रिया म्हणून येयला आसा श्राद्ध प्रक्रिया म्हटल्यार पितृ आणि असतात तांकां एक मोक्ष देवचो एक श्राद्ध प्रक्रिया कसला म्हटल्यार वर्साक एकदा तांकां आपोवन पितृदेवते आम्ही पितृ खंय असतात ते एक देवस्थे असतात पितृदेवतेंक एक तर्पण आणि देवचं आमचं क्रम येयला आसा आम्ही वर्साक एकदा कसा आमचं एक झिलगे आता धाकटी फॉरेनांत असल्यार तांकां वर्साक एकदा कॉलेजाक फीज बांदूंक तसंच आमचे पितृ आणि पितृलोकांत असतात पितृदेवतेक एक श्राद्ध तर्पण पुरो देवचं आमचं आद्य कर्तव्य जालां आसा आमकां धार्मिक आचरणेच ना आमकां धार्मिक नंबिकेच ना म्हटल्यार आम्ही कसं होतं ह्या आत्ता आचरण ना म्हणूनच न्ही जाल्यार आम्ही आत्ता धार्मिक नंबिके उणा जाता ह्या पुरा कैद जाता म्हणून सांगूचं ह्या आत्ता न्ही फुडें एफेक्ट जाता म्हणून मी सांगूचं तसं जावन ह्या धार्मिक आचरणे धार्मिक नंबिके आता धार्मिक आचरणे त्याचे एक विधिविधान धाकटे शिकोवचं आद्य कर्तव्य जाला आसा नंतर आमचं पुरा परंपरे सोडता त्यांचं केदना परंपरे पुरा सोडता त्यातनं समाज विंगडे जाता समाज नाश जाता इतके मी सांगू इच्छा करते शिल्पा माझं लास्ट मी काय सांगूंक इच्छा करते म्हटल्यार सगळ्यांक समान दृष्टीसून बघा एज्युकेशन म्हटल्यार इक्वल ऑपॉर्च्युनिटी मेळका जाल्यार एक धाकटेक एक फ्रीडम आसका आणि एन्क्वायरी करूनचा एक विलिंगनेस टू एन्क्वायरी म्हाका काय तरी विशयाचा बग्गे इन्फॉर्मेशन हांवें म्हटल्यार जाल्यार त्या प्रश्न करूनचा एक इच्छाशक्ती हांवें प्रश्न करूनचा एक विलिंगनेस हांवें त्या उत्तर देवचा कुडा विलिंगनेस पेरंट्साक हांवें उत्तर देवचा हां ह्या अधिक प्रसंगी काय सांग ना अधिक प्रसंगी नाही तेका खंय इला आसा ता प्रश्न कसले केला आसा कसले केला तुका कसल्याक ता कसा सॉल्व करयत कसा मी उत्तर देवयत वायल रिडींग द टेक्स्ट बुक आमकां कुडा वाचूंक मेळटा आय हॅव अंडरस्टूड अ लॉट वायल रिडींग द टेक्स्ट बुक धाकटेंचा मस्त इन्फॉर्मेशन असता मी कॅमेरांत फोटो काढून दवरते आणि बघते इन्फॉर्मेशन एक्स्ट्रा माझं नॉलेज इम्प्रूव्ह जाता तसासाठी एज्युकेशन म्हटल्यार सगळा विषय काय असा ता पॉलिटिक्स जाऊन दी हिस्ट्री जाऊन दी सायन्स जाऊन दी त्याचा बग्गे बेसिक नॉलेज इम्पॉर्टंट स्पोर्ट्स जाऊन दी धर्म जाऊन दी स्पिरिच्युअलिटी फर्स्ट ऑफ ऑल इम्पॉर्टंट घेवंका जाल्यार पेरेंट्साक ता सपोर्ट करका एज्युकेशन खाली स्कूलाक जावचा सिलेबस कंप्लीट करचा आणि क्लासाक जा काय तरी क्लासाक भरती जाल्यार ता क्लास नाही एज्युकेशन म्हटल्यार ओवरऑल बॅलन्स्ड डायट टू द माइंड आम्ही फूड कसा घेतो न्यूट्रिशन्स कार्बोहायड्रेट्स फॅट्स आणि प्रोटीन्स तसंच बॅलन्स्ड डायट हवे सगळ्या विषयांत कसा व्यवहार करचा कसा बोलका कसा वेलकम करचा वेन यू से द ट्रूथ काय असका एक सत्य बोलताना त्याचा डोळा काय असा आणि तोंड काय असा त्याचा एक बॅलन्स असका तर मी आय बिलीव इन दॅट आईज अँड लिप्स शुड बी इन बॅलन्स वेन यू स्पीक दॅट मीन्स ता सत्य सांगतसा म्हणून ता कसा ऑब्झर्व करका ह्या पुरा एज्युकेशन आमचं जीवन काय आम्ही द लिव्हिंग इज एज्युकेशन फर्स्ट ऑफ ऑल एन्क्वायर करका कसलेक मी असे काय करका म्हणून सोडून का धाकटेंक एन्क्वायर करूंक सोडून का लेट देम आस्क फ्रीडम आसका एक आणि वॉट इज गुड टेक दॅट चांग काय असा ता घेवंका वाईट काय असा
लिव इट. काय आमचं जिवनांत मौल्य ॲड करणं नाका त्या आमकां कसं का मौल्य ॲड करता का टेक इट. ता आमचं लोकच जाऊन दी, बी इट पीपल, प्लेस आणि आमचा वातावरण. टेक द गुड, लिव्ह द बॅड. तांचं एज्युकेशन. ओके शिल्पा, मस्त छंद करून सांगितलं. तुमच्या इन्फॉर्मेशन खंडित या प्रोग्राम कोण बघित असत, कार्यक्रम वीक्षण करीत असूनचे सगळे धाकटी असून देतं, आवस बाप्पाची पेरेंट्स असून देतं अथवा वडील मनीस असून देतं, खंडित त्यांना एक तुमच्या अनुभवातून तुम्ही सांगलेले समा म्हणून सांगून खंडित दिसून असता. सो ವೀಕ್ಷಕನು मी कसं सांगूनच्या म्हटल्यार आता आमच्या घरा वडील मनीस सांगतात काल ಕೆಟ್ಟೋಯ್ತು, काल सरी ಇಲ್ಲ, आमच्या धाकट्यांक भाषा ना म्हणून सांगते गाली सोडूनचे असलेत ते म्हटल्यार काल केदनाय केट्टोन गेल्ले नाही. आम्ही आमच्या धाकट्यांक देवाचे मौल्यांत चेंजेस जाले आसा. सो केदना आम्ही हे सगळे पॉझिटिव्ह होऊन घेवन आम्ही धाकट्यांचे ते क्वेश्चन्स कोण काय कितें कसाला म्हणून सांगायचे त्यांचे क्वेश्चन्स असं आम्ही एक पॉझिटिव्ह उत्तर देतोय तर खंडित धाकटी अथवा आम्ही कसलं फॉलो करतो घरा कसलं प्रॅक्टिस करतोय ते खंडित आमची धाकटी आमकां बघून ते खंडित प्रॅक्टिस करतात. पाले ती वडील ओढले जातात खंडित एक सत्प्रजे वतात, एक गुड पर्सन म्हणतो न्ही, एक गुड ह्युमन बिईंग होवचे चान्सेस खंडित आसा. तेसोन आमची धाकटी ल्हान आसल्यार खंडित तुमी दखल दसूनच तांकां एक जिवनाचें मौल्य, आर्ट ऑफ लर्निंग तुमी खंडित शिकोवा म्हणून सांगित. मी आज आमचे वांगडा आसले आमचे युवा शिक्षक तांकां तिग्गांकय शिल्पा सामंत, गणेश प्रसाद आणि विद्याधर तुमकां तिग्गांकय मी हृतपूर्वक होऊन मनपूर्वक होऊन मी एक धन्यवाद सांगतो. कितें म्हटल्यार आमच्या वांगडा तुम्ही 2 एपिसोड येवन तुमचे अनुभव आमच्या वांगडा शेअर केलो. सो तसंत या कार्यक्रमाचं आयोजन करूंक आमकां अवकाश दिल्ले विश्व कोंकणी केंद्र होऊन दे, या प्रतिबिंब टीमाचे मेंबर्स होऊन दे, तांकां सगळ्यांकय आम्ही मस्त धन्यवाद करीत. आणि एक आमचे कार्यक्रम वीक्षणे करीत असले आणि सपोर्ट करीत असले तुम्ही वीक्षकांचं सगळ्यांकय मी हृतपूर्वक म्हणून धन्यवाद सांगतेसे. आमकां ಕೂಡ हांगा येवंक एक अपॉर्च्युनिटी दिला विश्व कोंकणी केंद्राक आणि ह्या प्रतिबिंबाचा ऑर्गनायझर्स काय आसात तांकां आणि टेक्निकल टीम आणि स्पेशली सुचेता अक्काक स्पेशली थँक्यू सो मच. तुमकां सगळ्यांकय धन्यवाद.